कळजा उमाळे मुळे एक अपूर्वची संगीत सांग यस नोव्हेंबरच्या 13 तारखे संजेर आमचे नवीकृत जाल्ल्या डॉन बॉस्को वॉलांत ही कळजा उमाळे मुळे ही संगीत सांग असो करबरी जावन आसा फ्लॉयड काशिया एक बरो एक तालीमबद्ध व्यक्ती जावन आसा सबार नाटकांनी त्याने नटन केला थोड्या सबार फिल्मांनी त्याने नटन केला आणि सबार मनशांची कार्य सोबना काजाराची कार्य जावन दी संगीत नाईटची कार्य जावन दी सबार जणांची कार्य सोबयलो एक व्यक्ती जावन आसा असल्या व्यक्तीन ताची एक आशा आसली फ्लॉयड काशियाची एक आशा आसली कितें म्हळ्यार कोंकणी नाटक सभेच्या या डॉन बॉस्को वॉलांत एक नवीकृत जाल्या उपरांत ताचीच एक नाईट कार्यक्रम ताची भोव लांब काळाची आशा आसली नवीकृत जाल्ल्या या डॉन बॉस्को वॉलांत हाचे एक पयलें कार्य एक म्हणून आता कळजा उमाळे म्हणजे विभिन्न कार्य या संगीत सांजीत मस्त बरे तालीमबद्ध बरे एक टॅलेंटेड सिंगर्स आसात म्युझिशियन आसात आणि विशेष जावन जेरी बोंदेर आणि यात कार्यक्रमाक म्हणून एक संगीत रचन केला आणि तांचो बरो अर्थ आसा या फ्लॉयडाच्या मिसेसाचे डेरियाचे नावान एक पद रचला आणि हे प्रस्तुत आमचेर आसा आणि कोंकणी नाटक सभेच्या गायन स्पर्धेचो विजेते जितेश टोई या कार्यक्रमात वांटो घेतले आणि सबार आमच्या दैजी वर्ल्डची विनर्स आसात आणि आमच्या देशभर बरी संगीत सांज प्रदर्शन केलं आणि लोकांक मनोरंजन दिल्लें हे कार्य जावन आसा आणि हे कार्य बेगीनच नोव्हेंबरच्या 13 तारखेर संजे 5 वरां डॉन बॉस्को वॉलांत प्रदर्शन जावचें आसा या कार्याक तुम्ही सगळे येजे आणि आमच्या फ्लॉयडाक सांगत दिजे आणि आम्ही या कार्याक येता तुम्ही सगळे या डॉन बॉस्को हॉल आम्ही एक जण जमच्या मारिफात या कार्याक कोंकणी अपूर्वेच्या कार्याक आम्ही एक पाठिंबो दिल्या सर बरें म्हणटा